तो ई बकचोद लड़का के बकचोद बोली बा। ई वीडियो का केहू दिल पर ना ले, ई सिर्फ एंटरटेनमेंट खातिर बा। आप वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा प्लीज भाई, सपोर्ट कीजिएगा। भौजी हमरा ना लगा था कि कोई मूस घुसला से ना आहू करे लागी, हमरा तो लगा था कि कुछ औरी तोरा घुसल बा, उ लगा था लंड घुसल बा, लंड। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। यारबा जवन डाले लसर लसर करेला, भातरा के डालल का नहीं असर करेला, हर जना के डालल का नहीं असर करेला। अच्छा भौजी के भतरा के डलल का असर न करेला तो लगता भौजी के गधा के लंड चाहिए, चाहे हाथी के बड़का लंड पीस चाहिए। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? सुहाग रतिया सखी रे घुघुआ खेलैले, भातारी जब से कइले, भातारी जब से कइले जो गाड़ी लगल फइले। भौजी तू जे के कहतारू ना सुहाग रात के दिन घुघुआ खेलैले, ओकर घुघुआ न कहल जाला, ओकरा कहल जाला पेलल जाला, पेलल जाला। आ जब पेली त सामान फैल होबे करी। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, हाथवा में तेल ला भीतरी ला ठेल दा। तो ये भौजी साफ साफ बोला ना से भीतर ले पेल दा, पेल दा। हमारा सुगवा के एगो डंटियो में दू गो घंटी बा, हमारा राजा के एगो डंटियो में दू गो घंटी बा। ए भौजी काहे लागी तू झूठ बोला तारू हो? कौन ना जानता कि डंटी ओकरा ना कहल जाला, ओकरा लंड कहल जाला, लंड। आ उ जे घंटी कहल जाला ओकरा घंटी ना, ओकरा दुगो आर कहल जाला, आर।